खिपरो में अव्हांखे ख़बर ॾींदा आहियूं त खिपरो जी सिविल अस्पताल जे मेन रोड ते जस्कम पारां तालका सिविल अस्पताल में डॉक्टरनि जी अणूंद ऐं सहूलियतुनि जी खोट ख़िलाफ़ जस्कम जी सॾ ते आज़ाद कुंबर अकबर मरी अब्दुल नबी बुर्दी ऐं ॿिनि जी अॻुवाणी में अलामती बुख हड़ताल कैंप लगाई वई है। इन मौके ते अॻुवाण मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सिविल अस्पताल जो MS जेको अल्ट्रासाउंड ते मुक़ररु आहे, जेको MS जे उहिदे ते आहे, अल्ट्रासाउंड जी सहूलियत सिविल अस्पताल में न आहे, डॉक्टरनि जो अमलो ड्यूटी नथो ॾे, सिविल अस्पताल में दवाउनि जी खोट आहे, इंतज़ामिया खामोश, शहरी सख्त परेशान आहिनि। हिननि आला इख्तियारनि सां नोटिस वठण जो मुतालबो कयो आहे। जे एहतजाज खिपरे तालका अस्पताल जेको हेडक्वार्टर आहे वॾो तालके जो, जेको ॿिन्हिनि 2 लख आबादी जेको आहे तालके जी, उन तालके जी आबादी जी मेन हेडक्वार्टर अस्पताल आहे। हिन अंदरि पहिरीं त एक्सरे जी सहूलियत न आहे, हुन खां बाद जेको अल्ट्रासाउंड जेको आहे उहो मुकमल तरह खां पहिरीं थी रहियो, पर हाणे अल्ट्रासाउंड करण वारो जेको आहे हुनखे MS मुक़ररु कयो वियो आहे डॉक्टर सलीम भट्टी खे। हू हाणे AC जे कमरे में वेठो आहे, अल्ट्रासाउंड मुकमल बंदि आहे। ऐं लेबॉरेटरी जेको आहे उहो बि लेबॉरेटरी में टेस्टूं नथियूं थियनि, ऐं जेके मेडिकल स्टोर आहे हुन ते पेनाडोल जी बि गोरी हिते मौजूदु न आहे। ऐं जेके ॿारनि जो डॉक्टर आहे डॉक्टर खुशीराम, हू पंहिंजी प्राइवेट क्लिनिकूं हलाइनि पिया। जेके बि डॉक्टर आहिनि पंहिंजी प्राइवेट क्लिनिकूं हलाइनि पिया, 11 बजे ताईं OPD में नथा अचनि। असां मुतालबो कयूं था DG हेल्थ खे, मैडम डॉक्टर इज़रा पेचू खे, त इन्हनि जे ख़िलाफ़ु जेको नोटिस वठी इन्हनि खे हटाए इन जी जाइ ते के सुठा माण्हू मुक़ररु कया वञनि, जीअं हू असांजे हिन 2 लख आबादी खे सिहत जहिड़ी सहूलियत ॾेई सघनि। हिते MS ऐं जेको सरकारी अस्पताल जो करप्ट अमलो आहे, जेको MS जे आशीर्वाद सां हुनखे मंथलियूं ॾेई करे पंहिंजूं ड्यूटियूं कनि ई कोन था ऐं पंहिंजूं ज़ाती क्लिनिकूं हलाइनि था। जंहिंजो मिसाल डॉक्टर खुशीराम आहे। ॿारड़ा थर जा ॾूराण इलाइक़नि जा अस्पताल में तड़पंदा आहिनि, पर ही 9-10 बजे बि पंहिंजे ज़ाती क्लिनिक ते मौजूदु हूंदो आहे। उनजो ज़िंदा मिसाल कल्ह जो हुयो, जो हुन सां जॾहिं असां मिलण वियासीं त पंहिंजे ज़ाती क्लिनिक ते हुयो, उतां ई भॼी वियो हलियो लाइव खां, ऐं हिन मीडिया खे अचण पाण खे बचाइण लाइ हितां खां अस्पताल मां ई भॼी वियो हलियो। असां घुर था कयूं डॉक्टर पिचो DG हेल्थ ऐं DHO सां गॾु खां तरह करप्ट अमले खे हटाए करे ऐं जेको खुर्द बुर्द बजट थियो आहे उन जी जांच कराए ऐं असां एहतजाज जो नोटिस वरितो वञे, न त असांजो एहतजाज जारी रहंदो। असांजो ही अॼोको एहतजाज ही 2 लख आबादी रखंदड़ तालके जी जेका सिविल हॉस्पिटल आहे उनजो निज़ाम दुरुस्त न आहे। उते जेको MS मुक़ररु कयो वियो आहे उहो, ऐं उनखां हेठि जेके डॉक्टर आहिनि उहे पंहिंजी हॉस्पिटल जे टाइम ते प्राइवेट क्लिनिक ते हलाइनि था पंहिंजूं प्राइवेट क्लिनिकूं। ऐं उनखां पोइ हिते जेका एक्सरे मशीन आहे उहा सालनि खां ख़राबु पियल आहे। जनरेटर जेको उहो बि सालनि खां ख़राबु पियल, लाइट वञे थी हली, जनरेटर नथो हले, एक्सरे नथो थिए, लेबॉरेटरी जो निज़ाम दुरुस्त न आहे। तंहिंजे करे असांजा इहे जाइज़ मुतालबा आहिनि, असांजे इदारे जी मालिकी कई वञे ऐं हिते जी सिहत जो निज़ाम दुरुस्त कयो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।